खम्मा खम्मा ओ म्हारा रुणिचे रा धणी। चलो भैया। बोलिए बाबा रामदेव जी महाराज की। भैया आप लोग बैठ जाओ, आप बैठ जाओ। चंदन जी इनको बैठाओ सभी। जागरण में देखण वाला आवे नी, जागरण ने देखने आवे नी, वे 1 बजिया तक ही रेवे। और जागरण रो आनंद भी 1 बजिया रे बाद में ही। और आ थाने ठा है कि मैं राव रो बेटो हूँ, मने सब आवे, एक मिर्गी नी आवे हो। जो भी आपने सुणना है, चाहे नया, चाहे पुराना, चाहे हेलिया, चाहे फकीरिया, चाहे कोई भी कथावां है, ज्यूं ज्यूं रात ढलेला, थोड़ी थोड़ी बाला चूंदड़ी है, कृष्ण मणियारा है, राजा मोरध्वज है, राजा भरतरी है, धीरे धीरे आपने सभी सुणाऊंला मैं। लेकिन जागरण शुरू हुआ है तो सभी एक एक देवताओं का एक एक भजन मैं आपके बीच में प्रस्तुत कर रहा हूं। आइएगा। थाने तो ध्यावे आखी मारवाड़ रो, आखो गुजरात रो, अजी आलजी रा कुबेरा। खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। हेलो। हमें ठा पड़ गई, गावणिया बजावणिया चोळा, कुर्ता पजामा क्यों पहरे? क्यान में जेबां मोटी घणी रेवे हो। एक भरीजे, दो भरीजे, तो ही एक कोथळियो भले अलग कराई लां, कीं फर्क कोनी पड़े साहब। लेकिन इन्होंने हमें जन्मदिन की शुभकामनाएं दी, एक बार इस भाई के लिए बजा दो जोरदार तालियां आप लोग। बोलो भैया। और एक बार आ जाओगे आप लोग। अगर आज रे अगर इन भाव भजन में अगर कार्यकर्ता आनंद नहीं लेवेला तो आपकी इच्छा है तो कार्यकर्ताओं की हाजिरी लगवाऊं? है इच्छा? है इच्छा? तो एक बार इनके लिए, बच्चों के लिए बजाओ जोरदार तालियां। धन्यवाद। आ जाओ भैया, चलो भैया। चंदन जी, एक बार बोलना पड़ेगा। अरे पेलोड़ो परचो पिता अजमल जी ने दीनो। पेलोड़ो परचो पिता अजमल जी ने दीनो। ओ पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो। पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो। अरे कुकुरा पगलिया मंडाया धणिया जी, कुकुरा चरणी मंडाया धणिया। बोलो अजमल जी। एक बार बताओ, बाबा रा भगत किता है अठे? हाची में वो जगह बताजो सगळा। देखो, जणे आंधा ने चाहिए दो आंख न तीजी वे तो फोड़ नाख म्हारा भाई। सभी बोलो एक पंक्ति, खम्मा खम्मा ओ म्हारा, थाने तो ध्यावे आखो, आखो। हो अजमल जी रा कुबेरा। खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। अरे मुरुड़ा रे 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 मुरुड़ा मुरुड़ा मुरुड़ा। अरे राती ने अधी रात को पीलोड़ी परभात को मुरड़ो मीठो बोलो रे, म्हारा मुरुड़ा रे। क्या बात है। अरे दूजोड़ो परचो माता मैणादे ने दीनो। दूजोड़ो परचो माता मैणादे ने दीनो। ऊफणतो दूध ढबायो धणी आज, ऊफणतो दूध ढबायो धणी आज, ओ ये जी पाल जी रा कमरा। खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। शुभम, थोड़ी आवाज खोल। ए तीजोड़ो परचो लाखू बिणजारा ने दीनो। ए तीजोड़ो परचो लाखू बिणजारा ने दीनो। अरे मिसरी रो लूणी बणायो धणिया, अरे मिसरी रो लूणी बणायो धणिया, हे अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। जय हो। ए चौथो चौथो परचो बाण्या मोहिता ने दीनो। ए चौथो चौथो परचो बाण्यो मोहिता ने दीनो। अरे डूबतड़ी नाव तिराई धणिया, अरे डूबतड़ी नाव तिराई धणिया, हे अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। अरे थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, बाबा गुजरात हो, हे अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। बोले अजमल घर अवतार की। ओ, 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 ओ। ए पांचवो तो परचो पांचू पीरां ने दीनो। ए पांचवो तो परचो पांचू पीरां ने दीनो। अरे मक्का सूं कटोरा मंगाया धणिया, अरे मक्का सूं कटोरा मंगाया धणिया, हे अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो म्हारा रुणिचा रा धणिया। हरि रा चरणां में भाटी हरजी यूं बोले। हरि रे चरणां में भाटी हरजी यूं बोले। हरि पाणां रो बीड़ दी बढ़ावो धणी। बैठ जाओ आप। जय हो। अरे। अरे पाना रो बीड़ी दी बढ़ावो धणिया, ओ जी आलजी रा कमरा। खम्मा खम्मा हो मारा रुणिचा रा धणिया। जय हो। और एक बार मैं निवेदन करता हूं कि बापिणी के जितने भी समस्त ग्रामवासी और बूढ़िया, आपनु क्षमा प्रार्थी हूं कि आप लोगों रो 5 मिनट मैं समय खराब करियो। और एक बार निवेदन करूं, एक बार दोनों हाथ उठान म्हारे साथे जयकार लगा दे। बोलिए अजमल घर अवतार की। और एक बार मीठी मीठी तालियों के साथ में मेरे साथ में, जोई जोई ध्यावे जारे बाबो बेल आवे। जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळो रे। जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळो रे। पापी नुगरा सूं अळगो जावे रे, अळगो जावे रे। अजमाल जी रा धणिया। खम्मा खम्मा हो मारा रुणिचा रा धणिया। ए थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, ओ बाबा गुजरात हो। हे अजमाल जी रा कवीरा। अजमाल जी रा कवीरा। बाबा रुणिचा रा धणिया। अजमाल जी रा कवीरा। ओ बाबा रुणिचा रा धणिया। धणिया।